ଆସନ୍ତୁ ଗାଇସ୍ ଆପଣଙ୍କୁ ସେ ଭ୍ୟୁଟା ଦେଖେଇଦେବି ଏତେ ସୁନ୍ଦର ଦୃଶ୍ୟ। ଆଉ ସେ ପାଖକୁ ବହୁତ ଯିବାକୁ ଟିକେ ଡର ତ ଲାଗୁଛି। ଆଉ ଆସିଛୁ ଯେହେତୁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ପୁରା ଲୁଦୁ ୱାଟରଫୁଲଟା ଦେଖେଇଦେବି ଆଉ ଭ୍ୟୁଟା ଦେଖେଇବୁ। ଗାଇସ୍ ଆଜି ପୁଣି ଥର ଦେଖା ହେଲୁ ସେ ନୂଆ ବ୍ଲଗ ନେଇକି ଆସିଛି ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ ଖାସ୍ ଆପଣମାନଙ୍କ ପାଇଁ। ଲାଦିମା ୱାଟରଫଲକୁ ଆମେ ଯାଉଛୁ ଖାସ୍ ଆପଣଙ୍କୁ ଦେଖେଇବା ପାଇଁ। लादिमा वाटरफॉल नहीं के आसी आपनको ପାଇଁ ଦେଖି ପାରୁଛନ୍ତି ଏଟା ଆମର ବୋର୍ଡଟା ଆଉ ଏ ରୋड ରେ ଆମେ ଆସିଛୁ ପୁରା କ୍ଲାଇमेट ଦେଖନ୍ତୁ ଗାइस କେତେ ସୁନ୍ଦର କ୍ଲାଇमेट्स ଆଉ ଆମେ ଯାଉଛୁ ସେ ଆପଣ ବ୍ଲଗ ରେ ବନି रहंतु बस मुई आपनको पूरा एक्सप्लोर କରି ଦେଖେଇ देबी आजिर ए कुरुडा लुदु लादिमा वाटरफॉल बोधे एटर कम्युनिकेशन ठीक नाही बोले एटा एते एक्सप्लोर हेई नाही तो आज आपण खास आपणक ପାଇଁ बोलिकी से लादिमा वाटरफॉल को आमे आसीचु आमे पूरा आपणक पूरा ए टू जेड देखै देबो गाइस से पर्यंत आपण ब्लॉग रे बनी रहंतु बस आ चलंतु जीवा कुरुडा नदी एटू गुटे किलोमीटर बधे हबो चाली की जीवा पड़िबो टी गाड़ी जीवनी आ देखिबा गाइस फाइनल आमे पहुंच सारलु आ देखि पारुछंती रोड टा केमिति गुटे दुर्गम रोड टा आ एटी जीवा आसीबा तो लोकंकर टिके कष्ट हुए सेति पय बदे एटी कम लोक आसी पारु नाहंती तो गाइस देखि पारुछंती एबर चारियाडे पूरा आ पहाड़ ही पहाड़ तो गाइस प्राकृतिक सौंदर्य तो अच्छी किंतु गाइस कोन ना एटी प्रॉब्लम कोन एटी लोकंकर आसीबाटा सुविधा नाही तो सेति पय लोक आसी भी पारु नाहंती रास्ताटा बहुत खराब रास्ताटा आ पूरा या ऊपर कोनसी देखि पारुछंती से हमर भाईटा पळेलेनी तो सेति पय एही हमर वाटरफॉल को कि आसी भी पारु नाहंती गाइस तो आमे आज फाइनली आपनको पय बोली आमे आपण खास आपनको पय आमे आज पहुंच सारी आसीचु एही वाटरफॉल को आज आपनको पय एक्सप्लोर करी कि देखै देबो आउ वीडियो को पूरा आरंभ शेष पर्यंत देखिए स्किप करेंगे ना पूरा देखि पारछंती गाइस पांच करा हेछि एठी खाली से खाली स्टेप स्टेप करा हेछि बाकी जे रास्ताटा अछि आरंभ शेष पर्यंत आमे जेति आ गुडे पाखा पाखी आमे 200 किलोमीटर परे आसीचु गाइस आ खास खास ए लादिमा वाटरफॉल कुरुडुआ लुदु पय आसु गाइस आपण देखिबे आरंभ शेष पर्यंत देखि नंतु स्किप करेंगे तो आमे पहुंचीनु ए पर्यंत आमे पहुंचीनु गाइस पहुंची सारला परे आपनको पूरा वाटरफॉल टा पूरा देखै देबी एक्सप्लोर करिकी देखिबे एते सुंदर सुंदर पूरा सुंदर नेचर टा गाइस देखि पारछंती वाटरफॉल भाई माने याटू आ सुंदर दृश्य बोधे कोठी देखि नाय हमर लुदु वाटरफॉल ताटू बोधे यार बहुत सुंदरता अछि एटर लोक मानकर एटी रास्ता घाट रो कम्युनिकेशन नाही बोली एटी आसी पारु नाहंती तो आमे से भीतर को जाइनो ऊपर पटे आसी कि आपन को देखै दोछु किंतु सुंदर बहुत सुंदर दृश्य आ यार आर्मर देखले एते सुंदर भाई आ गाइस सेपटे गले आ सुंदर अछि आ देखि पारछंती लुदु टू हमर जाकेसिर लुदु वाटरफॉल टू एटा बहुत सुंदर अछि आ तीनटा स्टेप हे कि पडुची गाइस आ वीडियो टू आरंभ शेष पर्यंत देखिबे आमे पूरा तीनटा स्टेप गुटे गुटे करे तीनटा स्टेप आपन को देखै देबो आसंत गाइस आपको से व्यूटा देखै देबी एते सुंदर दृश्य आ से पाखक बहुत जीवा को टिके डर तो लागुची आ आसी जेहेतु आपन ପାଇଁ पूरा लुदु वाटरफॉल टा देखै देबी आ व्यूटा देखैबो
guys. Hi guys, ଏଠି ପୁରା ପାଣିର ପୁରା ପାଣିର ବାଷ୍ପଟା ପୁରା ବାଜି ଯାଉଛି ପୁରା ଗୋଟେ ଗୋଟେ ଧୂଆଁ ଭଳି ଆସୁଛି ଗାଇସ୍ ପୁରା ଏତେ ସୁନ୍ଦର ଦୃଶ୍ୟ ଆଉ ପୁରା ପାଖକୁ ଯିବା ଡର ଲାଗୁଛି ଦେଖନ୍ତୁ ଗାଇସ୍ କେତେ ସୁନ୍ଦର ଦୃଶ୍ୟ ବୋଧେ ଏଠି କମ୍ୟୁନିକେସନ ନାହିଁ ବୋଲିକି ଏ ସୁନ୍ଦର ଦୃଶ୍ୟଟା ଏକ୍ସପ୍ଲୋର କରିପାରୁନାହାନ୍ତି ପୁରା ପାଣି ପାଣି ହେଇଗଲା ଗାଇସ୍ ପୁରା ପାଣି ଭିଜି ଯାଉଛୁ ଆଉ ଏତେ ପୁରା ପାଣି ପୁରା ବର୍ଷା ଆସିଲେ ଯେମିତି ହୁଏ ଗାଇସ୍ ପୁରା ମୋବାଇଲଟା ପୁରା ଭିଜି ଗଲା ପୁରା ଦେଖି ପାରୁଛନ୍ତି ପୁରା ଗାଇସ୍ ପୁରା ପାଖକୁ ଯିବାକୁ ଡର ଲାଗୁଛି ଏତେ ସୁନ୍ଦର ଦୃଶ୍ୟ ଆଉ ତଳକୁ ବି ରହିଯାଇଛି ଆଉ ପୁରା ମୋବାଇଲ ପୁରା ଉଦା ହେଇଗଲା ପୁରା ପାଣିରେ ପୁରା ଭିଜି ଗଲା ଦେଖନ୍ତୁ ଗାଇସ୍ ପୁରା ଧୂଆଁ ବାହାରିଲା ଭଳିଆ ବାହାରୁଛି ଗାଇସ୍ ଗାଇସ୍ ଦେଖି ପାରୁଛନ୍ତି ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ସେ ଲାଦିମା ୱାଟରଫଲ ରୁ ଆମେ ଘରକୁ ଫେରି ଯାଉଛୁ ଏଇଟାର ରାସ୍ତା ବହୁତ ଖରାପ ଅଛି ଆଉ ଏଠି ପୁରା ପାହାଡ ଚାରିଆଡେ ପାହାଡ ଦେଖି ପାରୁଛନ୍ତି ଏଟାକୁ ସେ ନିୟମଗିରି ପାହାଡଠୁ କମ ନାହିଁ ଭାଇ ଏଟା ନିୟମଗିରି ପାହାଡଠୁ ବି ବହୁତ ବଡ ପାହାଡଟା ଆଉ ଦେଖି ପାରୁଛନ୍ତି ଏପଟେ ପୁରା ଏଠି ଆମର ଆଦିବାସୀ ଲୋକମାନଙ୍କର ପୁରା ଚାଷ କରାହେଇଛି ଆଉ ଏଠି ଝୁଡୁଙ୍ଗ ଚାଷ ବି କରାହେଇଛି ବହୁତ ସୁନ୍ଦର ଦୃଶ୍ୟ ଆଉ ଏତେ ସୁନ୍ଦର ଅଛି ଯେ ଆଉ କହିବାକୁ ନାହିଁ ଆଉ ଚାରିଆଡେ ପାହାଡ ପୁରା ସୁନ୍ଦର ଦେଖୁଛ ଗାଇସ୍ ଆମେ ପୁରା ଭିଜି ଯାଇଛୁ ବର୍ଷାରେ ଆଉ ଆମେ ସେ ଲାଦିମା ୱାଟରଫଲ ରୁ ଏବେ ଘରକୁ ଯାଉଛୁ ତ ଆମେ ଯିବା ଏଇନେ ଆଉ ଏଇଟା ପୁରା ଦେଖି ପାରୁଛନ୍ତି ଏଇ ପାହାଡଟା କେତେ ସୁନ୍ଦର ଅଛି ଆଉ ଦୃଶ୍ୟ ବି କେତେ ସୁନ୍ଦର ଅଛି ଏଠି ପୁରା ନିୟମଗିରି ପାହାଡଠୁ ଏଟା ବହୁତ ସୁନ୍ଦର ଆଉ ଏଟା ନିୟମଗିରିର ଗୋଟେ ଦ୍ଵିତୀୟ ନିୟମଗିରି ପାହାଡ କହିଲେ ଚଳେ ଆଉ ଏଟା ହଉଛି ବହୁତ ସୁନ୍ଦର ଆଉ ଦେଖି ପାରୁଛନ୍ତି ଗାଇସ୍ ଆଉ ଭିଡିଓଟିକୁ ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଲାଇକ୍ କରିବେ ସବସ୍କ୍ରାଇବ କରିବେ ଆଉ ଭିଡିଓକୁ ସ୍କିପ୍ କରିବେ ନାହିଁ ଆମେ ଯିବା ଚାଲି ଚାଲି ଯିବା ପୁରା ଭିଜି ଯାଇଛୁ ଗାଇସ୍ ପୁରା ବର୍ଷାରେ ଦେଖି ପାରୁଛନ୍ତି